तो जय धरम। इन्ना एम बखार पद्दा नू बिगना उराँवस गे एड़पा नू बरचकादम, ईर गे एड़पा नू सुख शांति गे बिनती भजन और एड़पन शक्ति ननर की आलर गही जो ऊर्जा रई, आ ऊर्जन एम पॉजिटिव नना लगदम, ताकि इन्ना अख़ना रई और तेंगना की प्रयास मना लगी रई कि आलर मइय्याँ जब औरा गही जो कमजोरी मनी काली तो बहुत सारे दुख तकलीफ मनी, और औरा कमजोर मनी तो बहुत सारे नम्है आलर डायन बिसाही भूत प्रेत रा बहुत ज्यादा विश्वास रई। इन्ना एन बआ चाहोन कि इसन जो नम्है धरम बहिन रई, आद पूरा श्रद्धा और विश्वास के साथ नू पूजा पाठ नना लगी रई और एड़पन हूँ सरना झंडा प्रकट मंजकी रई। तो एन किरण उराँव रई, अदिन एन बओन कि मइय्याँ नीन निंग्है एड़पा नू जो दुख रहचा, तकलीफ रहचा, परेशानी रहचा, आद कुन एकासे मतलब लग्गा लगी या एकासे निंग्है स्थिति रई, एड़पा नू एकासे स्थिति रई, थोड़ा सा तेंगे पूरा समाजन। एंग्है नाम हिको किरण उराँव, एंग्है पद्दा हिको बखार, पोस्ट मंदरो, थाना नरकुपी। तो एम्है एड़पा नू बहुत दुख तकलीफ रहचा। इकला हूँ एंग्है आयो बाबाय, एंग्है नासगो इकला हूँ दव लेखा मा रआ लगिया। हुरमी उल्ला एम भगत मती कुदते रआ लगकम, दवाई बिरो मनते रआ लगकम। फिर एंग्है आयो गही पूरा हनी तबियत जोर सीरियस है मंजा केरा। तो फिर भगत एड़पा गुट्ठी हुरमी तरह कुत्तचकम। इन्दा भगत एड़पा कुद्दलदम, डॉक्टर दवाई नन्तलदम, आन्दा बीमारी पूरा बढ़ते बढ़ते लगी। और एंग्है मतलब आयो बाबा ती हूँ और भाई बहन ती हूँ पोटरी मा मोख़ा लगिया। बीमारी बढ़ते बढ़ा लगी और पूरा लड़ाई झगड़ा मनते मना लगिया। तले फिर इकला हनी एंग्है आयो भगत एड़पन तोंदरआ नौलम बाचन कि हनी और अन्नु भगत एड़पन तोंदरकम अन्नु हूँ पूरा सीरियस हनी रई ओन्दरकम और हनी मंडे भी माना लगिया बाचन कि होरमा गे भगवान गे और भगवान गे मन्ना बाकी। एकासे गोहरारन अन्नेम भितरे बेडरा केरन। अन्नेम दाम बिटियन चोचन हनी हवा ता हनी बरनर के लगिया भितरे हनी ताका बड़ एबा के चोचन एरा लगे। हन पूरा एकदम झंडा के रूप में एकदम एथरआ लगी, हन इस्तेक लेने भितरे ती एथरआ लगी, बकने एकर मत तिंगियन। तले फिर तिंग अन्नेम पैरी बरी मा तिंगकम नेकन हूँ, तले फिर पैरी बरी ले पूरा मंडे पन पूरा उरखा केरा। तले फिर अदिन फिर मिहकम एरा गुट्ठी गे, फिर एरा बरचर, फिर भजन गुट्ठी नना हेलरकम। तले फिर 21 दिन भजन गुट्ठी नंजकम, फिर झंडा गुट्ठी चीतचकम, प्रार्थना सभा भी कम। तब से फिर ओन महीना मनते मनते होरमा गही तबियत खराब रहचा, अपने अपने होरमा हनी पूजा पाठ नना हेलरई, अपने अपने होरमा ठीक मंजा केरई। और ताली खरखाचे, कितना बढ़िया कोहा कत्था है। इन्ना नम्है समाज ता होरमा भइयोरिन बआ चाहोन कि चाला आयो गही विश्वास नना और एन्दरा हूँ मला खाली पैरी और पुतबारी खाली अम्मे चिआ। अम्मे चिच्चका की बाद नू नीम पूरा विश्वास नना, एकसन हूँ भगत भगतइन काना की जरूरत मला, अतरा हूँ बहुत सारे पैसा गुट्ठी नतगनर, डॉक्टर बीमार रहे तो डॉक्टर हूँ पैसा नतगनर, तो इन्ना इतना सहज और आसान नम्है धरम रई, एन इदी एहरन एदना गही प्रयास नना लक्करदन कि नमा गे धर्मेस गही भक्त रस्तन गुचा, भक्तायन गही रस्ता और भगत गही रस्तन बहुत सारे डाइन बिसाही बअर की लड़ाई झगड़ा नन्ता नन्ता आर हूँ ठीक ननर चिअनर। से ले नमा गे ई सबन हूँ बछरना रई और अंधविश्वास ती बछरना रई। इन्ना नम्है कोड़े समाज और दव समाज इतना बढ़िया रहते हुए भी नाम एकसन चूक मना लगी। अदिन एम लगातार इन्ना जो मदन ती बरचकी रई धर्म बहिन जो प्रतिमा रई आद हूँ सत गही डहरे एदआर की आद हूँ इस्ता जो किरण मइया रई अदी गही इदिम अगुवाई नंजा और इदिम मार्गदर्शन नंजा। तो अदिन से हूँ बात बआ चाहोन कि मइया नीन तेंगय कि नम्है इन्ना प्राकृतिक अनुसार सत्य गही रास्ता, प्रेम गही रास्ता, शांति गही रास्ता और आसान रास्ता एदआ लक्करदत। तो नीन पूरा समाजन एकासे संदेश चिआ बेद्दय? पद्दा हिके मदे तो इन्ना एंग्है आदिवासी कुँड़ुख़ समाज ती और कुँड़ुख़ भाई बहिन बगैरिन ना होरमारिन अर्जी ननेन। इन्ना नम्है इन्ना सरना धरम, प्रकृति धरम, इन्ना दव लेखे इन्ना आयो इन्ना एंग्है आदिवासी कुँड़ुख़ इन्ना बेड़ारय केरय, बअर की इन्ना, बरअर की इन्ना अपन रूपन एदा लगी। हे बेटी इन्ना दव लेखे इन्ना चाला आयो गही डहरे नू बरे, और इन्ना निमा गे दव लेखे इन्ना सुख शांति चिओन। और इन्ना आयोन इन्ना अपन चाली नू, एड़पा नू, जिया नू, काया नू इन्ना जगह चिए। और दव लेखा सेवा पूजा नने बअर की इन्ना आयो बआ लगी रई। तो एंगा गे इन्ना मदे धरती नू इन्ना एन ढेर उल्ला ती इन्ना पूजा नना लक्कम, ढेर उल्ला ती पूजा नना लक्कम। और इन्ना सचमुच नू इन्ना एंग्है इन्ना तीन ठो ख़द्दे रअनय, तीनों ख़द्दे इन्ना मझली मइया गही इन्ना मिर्गी बीमारी टाइप ती इन्ना मना ही नेरकी रहचा, लेकिन इन्ना आ मिर्गी बीमारी आयो गही इन्ना नाम इन्ना ननर की, धर्मेस गही नाम इन्ना ननर की, इन्ना सोचा लगियन कि एकसन इन्ना डॉक्टर होओन, एकसन होओन, एकसन मला बअर की, लेकिन आयो गही इन्ना विश्वास रहचा, एंग्है आयो धर्मेस मइया कि इन्ना औंद ओक्का बीमारी मुरुख चीख़ा लगियन, एकासे इन्ना ए ख़द्दिन इन्ना हनी ननर की हनी ननोन बअर की, लेकिन इन्ना चाला आयो और धर्मेस गही दुआ संगे इन्ना मिर्गी बीमारी हूँ तरकोटी मंजा केरा और अक्कुन ख़द्दे इन्ना दव लेखा रई एंग्है मझली बेटी गही। तो इन्ना एन इन्ना होरमय आदिवासी कुँड़ुख़ भाई बहिन ती बओन कि हे इन्ना एंग्है आदिवासी कुँड़ुख़य, अज्जु इज्जु अम्बे कला, मंदिर मस्जिद अम्बे कला, दव लेखे इन्ना नम्है चाला आयोन चाली नू इन्ना दव लेखा सेवा पूजा नने, और नम्है इन्ना दव लेखे इन्ना धरम अड्डा इन्ना, धरम कुड़िया नू इन्ना दव लेखे इन्ना, ओन इन्ना जूट मनर की इन्ना दव लेखे इन्ना सामूहिक पूजा ननके, सामूहिक पूजा नू इन्ना दव लेखा हिम्मत और बल ख़क्खरी, ताकत और मजबूरी ख़क्खरी, मजबूत ख़क्खरी। तो इन्ना दव लेखा होरमी पद्दा नू इन्ना एन्ने इन्ना दव लेखा इन्ना मिलअर की पूजा ननके, और इन्ना पूजा नन्ते नन्ते, पूजा नन्ते नन्ते इन्ना एम इन्ना नेगजो सरना काला हेलरकम, तब आ मझी नू दिम इन्ना इदस इन्ना सोलामुनी दई रई, ई दईन इन्ना ददस गही इन्ना चितरंजन ददस गही एन हूँ बल्ला लगियन, और इन्ना बल्ला लगियन आ मझी नू दिम इन्ना यूट्यूब गही माध्यम तरु एरते एरते इन्ना एंगा गे इन्ना सैत इन्ना चितरंजन ददस गही कत्था, आस गही चाला आयो धर्मेस गही प्रति इन्ना दव दव इन्ना हुरमी इन्ना हुरमी पद्दा नू एड़पा नू कालर की ई संदेशन चाला आयो गही संदेशन दव लेखे इन्ना तेंगा हेलरस और एंग्है जिया नू लग्गा हेलरा कि एन इन्ना ढेर उल्ला ती इन्ना सेवा पूजा नना लग्गेन और इन्ना एन्देर हूँ नना पोल्ला लगदम इन्ना पद्दा खेप्पा नू बअर की इन्ना एंग्है जिया नू हनी बरचा और इन्ना एन इन्ना जैन से इन्ना एदा हेलरकन इन्ना धर्म दई गारिन कि हे दई इन्ना एरे इन्ना चितरंजन ददस गही आवाजेन और दव लेखे इन्ना आस गही इन्ना बोली बचन चाला आयो धर्मेस गही प्रति एकासे इन्ना नम्है मझी नू बरअर की धर्म कत्थन तेंगा लगदस, इन्ना सत्य गही डहरे नू इन्ना एदना गही प्रयास नना लगदस बअर की इन्ना जैन बुझ के एदा लगियन और इन्ना आ मझी नू दिम इन्ना सोलामुनी दई बाचा, हे मइया चितरंजन ददस एकासे रअदस, जे नीन इन्ना, एंगन इन्ना यूट्यूब इन्ना, एंगन एददी, और एकासे रअदस, आस गही बोली व्यवहार एकासे लग्गी, इन्ना मेख़दी तो चाड़े मेख़य, मखले इन्ना चइल कालोन बाहरी बाचा आ मझी नू दिम। एम इन्ना नगजवा सरना काती काती इन्ना उल्ला हूँ मल काले चिचकम और 2-3 दिन के अंदर नू इन्ना एम इन्ना दादा संगे इन्ना फोन के माध्यम तरू इन्ना संपर्क नंजकम और बाचकम कि हे दादा, नीन एम्है पद्दा नू बरा, इन्ना जमे इन्ना पाँच छः ठो एड़पा इन्ना नन्दम और इन्ना एमा गे दव लेखे इन्ना साथ चिआ और इन्ना एमा गे हिम्मत चिआ, अइसन बरअर की बात के माध्यम ती बअर की इन्ना बाचकम और इन्ना छोटा सा प्रोग्राम उइकम। आ प्रोग्राम नू नम्है इन्ना चितरंजन दादा शामिल मंजस और इन्ना धीरे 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 सत्य गही डहरे नू एकते एकते अब ओन साल मंजा केरा, ओन साल मंजा केरा और इन्ना ढेर बग्गे इन्ना माले पद्दा नू इन्ना एंग्है इन्ना आदिवासी कुँड़ुख़य और कुँड़ुख़ भइयोर इन्ना आयो दिम इन्ना काला कालर की सहित एम्है इन्ना सेवा पूजन इन्ना खुश मंजा और इन्ना दादस गही नलखन इन्ना एरर की खुश मंजा और इन्ना होरमय गे एड़पा नू काला काला की इन्ना आयो जगबआ लगी रई और दव लेखे इन्ना ओन्टे मुट्ठी नू मुठा लगी रई और होरमय गे इन्ना एकासे इन्ना सेवा पूजा नना लगनय अन्नेम इन्ना होरमय इन्ना तरकुटी मना लगी। तो इन्ना तो दगे ठीक रई, बहुत बढ़िया रई मइया, ये संदेश निंग्है बहुत बढ़िया कालो और एन बआ चाहोन कि नम्है कुँड़ुख़ भइयोर होरमर दवले से नमा गे विचार नन्ते हुए, ज्ञान नन्ते हुए सत गही डहरे और असान गही रास्ता नम्है एदआ लगदम तो सचमुच बरा और एकदम सहज मना, असान मना, स्वर्ग लेखा जिंदगी मनो कालो। दगे ते और ओन्टा नाम छोटा सा और भजन पाड़ोत ओन्टा बढ़िया से एकदम ख़न्ने मिंखर की, है ना?